मार सारे भारतेर 13.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। हम कुणसी भी कहानी केतो उ केवल काल्पनिक रच। तमेन आच लागे तो कायम बार ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी लाल बटन दाबो, सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, घणो आचो लागो तो शेयर करो, प्रार्थना मांगू छु। जो काई ओळी वाकडी भूल चूक वेगी तो तमार खोळे मार माफी करो। जो अबेर जमानो असो आयो छ कतो कायम बार जो माटी तो का तो मेल जनसंख्या जास्ती छ, फीमेल जनसंख्या कम छ, कतो बाई मनक्यार जो संतान कम छ, माटी मनक्यार संतान ज्यादा आयरो छ। ओर बदले दया करन कायम बार अबेर जो पीढ़ीगीर जो शिक्षा पर छ, हुंडा न लेणु हम प्रार्थना मांगा छा। का कतो हुंडा तम जो लतो कायम बार आंग जो छोरी वाळ घण तकलीफ परच, आंग छोरी तमेन घण तकलीफ दी मळी करन प्रार्थना मांगा छा। अब एग्जाम्पल ब्राह्मण जाति माई म दिनु छु, ब्राह्मण जाति माई कायम बार कोर कोर वाया कररे कोनती, कारण कतो एकज, वत ब्राह्मणेर कायम बार जो माटी मनक्या कायम बार 65% छ, जो बाई मनक्यार संतान कायम बार खाली 35% छ। ओर बदले कायम बार वो आंग अब वाया कररे तो कायम बार छोरीन हुंडा देन वाया कररे छ। ओर बदले कायम बार छोरी मळरी कोनती। ओर बदले तम भी कायम बार हनु न वेणु करन प्रार्थना मांगू छु। एक दाड़ कायम बार जो हळ्ळीर लोक कायम बार बेंगुड़ेन आवच छोरी देखेन। जना छोरी वाळ काई कच कायम बार छोरा वाळेन, हमार छोरी कायम बार वाचरी छ करन कच। जना पापे हळ्ळी वाळ काई समजच कायम बार, अज 1 घंटा बाद छोड़न आवाचा करन कच। पण उन पाप काई कळेनी, वाचरी तो कायम बार आजी वचारे छा केन ओर अर्थ आवच। जे बदले एक एक कायम बार भोळे हळ्ळीर लोक रच, उन कळेनी करन अर्थ। एकलूर तांडे माई एक डोकरी रच, ओरो बेटार बेटान कायम बार बेटीर बेटी लाऊं करके ओर आशा रच। लारे जमान हूँ आशा करते ते। जना कायम बार जो मुड़ी बिन जान कायम बार ऊ बेसच, ओर बेटीन कायम बार ऊ गुलबर्गाम जो आंग मागांव क्रॉस करन, मागांव तांडो करन आवच, वत दे मेलच। जना ऊ मागांव तांडे कन उतरणु केन आइडिया आवच। मुड़बी बसे बेस जावच, मुड़बी बसन रश र। रश र जना कायम बार ऊ कंडक्टर काई कच, ನಡಿ, ನಡಿ ಅಮ್ಮ, ಮುಂದೆ ನಡಿ, ತುಂಬಾ ಜಾಗ ಇದೆ, ಮುಂದೆ ಹೋಗು, ಮುಂದೆ ಹೋಗು कच। जना पापी डोकरी आंग जान फुल जो ड्राइवर बेस वो सीटी जान बेस जावच। जना कायम बार मागांव क्रॉस, मागांव तांडो आवच ना, ई कंडक्टर कच, विजल मारच, ಬಂತು, ಬಂತು ನೋಡಮ್ಮ, मागांव क्रॉस करन, उठेनी डोकरी। ना पच ओन लारती पर हात पकडन, ನೋಡಮ್ಮ, ಏನಮ್ಮ ನೀನು ಎಷ್ಟು ವಿಸಿಲ್ ಹೊಡೆದ್ರು ನೀನು ಕೇಳಿಸಲ್ಲ ನಿನಗೆ, ಯಾಕಮ್ಮ? ಬಸ್ ಸ್ಟಾಪ್ ಬಂತು, ಇಳಿ करन कच। जना डोकरी हसती हसती कच, ನೋಡಪ್ಪ, ಆವಾಗ ನನ್ನ ವಯಸ್ಸಿತ್ತು, ನನ್ನ ಹಿಂದೆ ಹತ್ತಾರು ಹುಡುಗರು ವಿಸಿಲ್ ಹೊಡಿತಾ ಇದ್ರು, ಹಿಂದೆ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೆ, ಈಗ ನನಗೆ ವಯಸ್ಸಿಲ್ಲ करन केन हेट उतर जावच। आंग काई वत देखो, सांभळो। कुजू काई भी कायम बार बेटीर बेटीन कायम बार बेटार बेटान कायम बार डोकरी एडजस्ट करन वाया करन लागच। आंग काई वच कतो कायम बार ई जो बेटारो बेटा कायम बार बेंगळुरेम रच, एक सॉफ्टवेअर कंपनीम घणो आचो काम कर कर पगार आवच पाप। ना पच वाया कर जे बाद कायम बार अत आणूनी बेटी बेटी ओन भला लावच, आरामेती दोई खुशीती रच। एक दाड़ कायम बार उंदर दोईर खुशीम कायम बार वाद विवाद वच। मार धैर्य जास्ती छ, तार धैर्य जास्ती छ करके वाद विवाद वच। जना ई छोरी कच की, ए, मार घणे धैर्य जास्ती रच। छोरा कच की, मार धैर्य जास्ती रच। माटी धैर्य तो कायम बार बाई मनके आंग आवच कच। ना कोनी, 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 मार धैर्य जास्ती करन कच। जना छोरा पूछच छोरीन, तार धैर्य कु जास्ती मन कळा करन कच। जना छोरी कच, देख, तू मन देखेन आये जना कायम बार आठ छिचाप मला लाये तो, म वत एकली बेटी ती। तू मन सगाई करेन आयो जना 50 मनक्यान लायो तो, जनाई म वत एकली ती। तू जो वाया करेन आयो तो जनाई 300 लोक लायो तो तू, म एकली घरेन आई छू। ना मार तो धैर्य मोट करन कच। जना ठीक छ करन केन वा खुशीती हासते हासते रच, अन संसार चालतो रच। हनु दोई कांबा अनुन्य घण आचीती र पाप खुशी खुशी तो कनाई बी रतो संसार कांबा घण खुशीती रच। हनु पाप ई छोरी कांबार पेटीती जावच, पेटीती जावन कांबार उन अंबा खायेर आशा वच, ओर जो खाणो उन आचो लागेनी, जना ओर याडी मार घरे कांबार ई धणी मेलच। थोड़से दाड़ तू कांबार तार याडी घरे जो कर केन। जना याडी घरे मेले टेमेन कांबार, छोरी कांबार, मार धणी कांबार, खाणो कु घालिये, कु घालिये, केन बाप चिंता करती, बसेम बेस जावच, बसेम बेसन कांबार, वाते करती जावच, देख तार आरोग्य आचीती देख लेणो करन कच धणीन, गोण्या कच, गोणीन धणी कच, हनु एकेन एक करते, ऊ ओरु घरे पूज जावच, ई कांबार घरे डिग्यावच, आरामेती दोना एक दाड़ी फोन करते रच रात। एक दाड़ कांबार जो ये बाई मनक्यान कांबार घणो बल्ला सपनो आवो, कतो गोणीन। ई बाई मनक्या कांई करच, सोचेनी कांई करेनी, रात कांबार 1 घंटान धणीन फोन करच। तू कत छी? म घर छू करन कच। घर छी तो कांबार मिक्सी ऑन कर कच। रात 1 घंटा वच जना मिक्सी ऑन करणो कु करन केन लाइट घाल दाती दकाळच मिक्सी ऑन करच। साउंड जास्ती कर, साउंड जास्ती करच। टीवी घाल, टीवी साउंड करच। मन काको अनुमान रोच, लाइट घाल, मन व्हिडिओ कॉल कर कच बाई मनक्या। जना व्हिडिओ कॉल करच, जना घर रच, लारती पच येर मन शांत वच। लारती कांई करच की येरो कांई बल्ला सपना देख, येरो धणी कांबार होटलेन जा कांबार दुसरेर सोबत संभोग कर जो सपनो कांबार लबाड रच, ओर बदले कांबार जो सपनो सासो रेनी, जना येर धणी कांबार डाऊट करन ओन फोन करच, कसेरे मन फोन कीदी, का मार ऊपर कांबार तोन विश्वास छेनी क करन भांडच धणी गोणीन। जना कांबार कोनी कोनी मन तप वेगी, मन एक सपनो आयो तो जना तोन फोन कीदी करन कच। जे बदले कांबार अनुमान, अभिमान, अवमान, ये तीन घणी इम्पॉर्टंट र। जो अब कांबार धणीन कांबार जो गोणी काल करन अवमान करनाकी, विश्वासघातक वेगो। जना गोणी कच कतराई रिक्वेस्ट कच, दया कर, मन क्षमा कर, म तप करनाक्यो छू कच, अतवी कांबार धणी कांबार मानेनी, ओर बदले कच की एक बार जो आरसी फुटगी तो कांबार, वो आरसी कांबार जोड़ेन वेनी, दुसरा आरसी लावणो लागोच। फिर भी कांबार गोणी कांई को मिस्टेक करनाकी छ, क्षमा करन कांबार धणी गोणा आचीती रच, आंग कांबार कांई वच देखो एक बार। दोई कांबार एकेन कांबार चर्चा करन कांबार सावधान करलच। गोणीन कच धणी, तू मार पर अनुमान मत कर, म तार पर अनुमान करूनी, दोईना आचीती रा, संसार करा, लड़ाई मत करा करन केन कोजू आरामेती संसार करते जिंदगी चालती रच। जिंदगी चालती रेन माई कांबार येनुर जीवना जो 15 वर्ष संसार माई तीन छिचा परे जावच सिंदूर, तीन छिचा परे जावच, साली शिकावच, सोंत बेंगलोर माई घर बंधालच, से करलच। पण एक दाड़ ई माटी कांबार वेंदेनी खेल करेला जावच। तांडरी कन सोयनी, छिचा परे वाते करेनी, जो खाणो खायरो एक मूलीम बेस जारो, खाणो खायरो मूलीम बेस जारो करन करतो रच। जना तांडरी चिंता करेन लग जावच, मार धणीन कोई कांई भानावती करनाके, कोई माटा मंत्रा करनाके, कतरा आछो तो मार धणी करन केन जो भानावती जो मंत्रा भांदेवाळा कन जावच, वो मंत्रा भांदेवाळो 25,000 रुपया लेलन, तार धणीन आछो करू छू केन तायता दच, तायता लेन डिग्यावच। हनोज का तो जाती रच, काय काय को करन लावच, धणी भांदच तो धणी आचोज वेनी। ना बाजू घरेवाळो येन देखतो रच, जना बाजू घरेवाळो ताणीन ओ बाईन कच, देख बाई, तू कतरा पिसा खर्च कररी छी, पाप वेस्ट कररी छी। तू एक काम कर, मल्लेश्वरम जो, मल्लेश्वरम जरा गामार ओत एक मनोवैद्य करन छ, ओन ओती अपॉइंटमेंट ल, ऊ 2-3 दाड़ बाद बलावच, तो तू लेजो धणीन, तो आचो तार धणी गामार काई समस्या छ, आचो करच करन कच। जना ई बाई गामार मनोवैद्यन काल करन गामार बुक करलच, जना मनोवैद्य गामार बलावच, बलावच जेर बाद गामार ई बाईन काय कच, तू पहिला भार बेस करन कच, नी होरडे कुतकोळो मा कच। ना ये ओर धणीन माय बलालच, पहिला क्वेश्चन पूछच, ಏನಪ್ಪಾ ನಿನ್ನ ಹೆಸರು करन कच, श्रीनिवास नायक करन कच। ನಿನ್ನ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಹೆಸರೇನಪ್ಪಾ करन कच, झालाबाई करन कच। ನಿನ್ನ ಮಕ್ಕಳ ಹೆಸರೇನಪ್ಪಾ कच, ನನ್ನ ಮಕ್ಕಳ ಹೆಸರು ರಮೇಶ್ ನಾಯಕ್, ಶಂಕರ್ ನಾಯಕ್, प्रीती बाई करन कच। जना पच से ठीक केरोच करन केन सोचच, लारती पच, ಏನಪ್ಪ ಈ ನಡುವೆ ನಿನ್ನ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನೀನು ಸರಿಯಾಗಿ ವರ್ತನೆ ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಆಮೇಲೆ ಅವರು ಏನು ಕೇಳಿದ್ರು ಒಂದೇ ಮೂಲೆ ಕೂತ್ಕೊಂಡಿರ್ತಂತೆ, ಯಾಕೆ करन कच। जना, ಏನಿಲ್ಲ ಸರ್, ಒಂದೇ ಒಂದು ಚಿಂತೆ ಆಗಿದೆ ಅಂದರೆ, ಈ ಸಲ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಬರುತ್ತಾ, ಬಿಜೆಪಿ ಪಾರ್ಟಿ ಬರುತ್ತಾ, ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಪ್ರಧಾನಿ ಆಗ್ತಾರಾ, ಮೋದಿ ಪ್ರಧಾನಿ ಆಗ್ತಾರಾ ಅಂತ ಚಿಂತೆ ಆಗಿದೆ ಸರ್ करन कच। जना ई मनोवैद्य ओर गोंडीन बलावच, ओर गोंडीन बलान कच की, ನೋಡಮ್ಮ, ನಿನ್ನ ಪತಿಗೆ ಏನಾಗಿಲ್ಲ, ಅವನು ರಾಜನೀತಿಯಲ್ಲಿ ಹೊರಟೋಗಿದ್ದಾನೆ, ಅದಕ್ಕೆ ರಾಜನೀತಿ ಚಿಂತೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ करन कच। जना समजान गामार गोंडीर सोबत मेलदच। म काई कूचू आपण सारे गोरभाईन, देखो गोरभाईयो, पहिला आपणो घर आचो रेणो, घर आचो रेणो तो गामार पहिला धणी गोंडा आचे रेणो, धणी गोंडा आचे तो गामार बेबटा आचे रच, बेबटा आचे तो गामार आपण जो घर आचो रच, घर आचो रेर बाद गामार आपण दुसरी चिंता करणो। आपण जो घरेमाई लढाई करन, घरेमाई समस्या करले गामार, दुसरेर आपण सेवा करे तो गामार। अब देखू बाई लाखों रुपया गमा लीदी, मार पतीन काय को वेगो केन वेस्ट खर्च कर लीदी, ओर बदले हनु न वेणु करन प्रार्थना मांगू छू। का कतो जो पहला आपण आचे रेणो, लारती दुसरेर सेवा करणो करन प्रार्थना मांगू छू। हरेक मनक्या गामार दुसरेर सेवा करणो निजा, आदरो पहला आपण आचे रेणो। जना उपेंद्र एक गिदेम बोलोच, ನಾ ಹುಟ್ಟಿದ ಮೇಲೆ ಈ ಜಗತ್ತು ಹುಟ್ಟಿದೆ कच, जे बदले पहला तार घर, तार जो गोंडनी, तार बाल बच्चा आचो रे तो मात्र दुनिया आचो छ करन केन म कूचू। पलकेर वात पलके पुचाळो सुभाष चव्हाण। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।